नाम हम लोग इनके आपन मिंटुआ, हम लोग इनसे एगो जरूरी बात करे आयल बनी, दिल के बात करे आयल बनी यार, वो लोग इनके दिल तक पहुँचे के चाहिए। ये बात सबसे पहले ये बताई लोग कि रउआ लोग इनमें से कितना लोग के आज के समाज में बढ़ रहा भोजपुरी के गाना के प्रति जो गाना अश्लीलता बढ़ावा था ओमें कितना लोग के प्रॉब्लम बा, कमेंट में लिख के बताई लोग कितना लोग के प्रॉब्लम बा। हम वेट करता नहीं। तो अब हमरा लगा था कि वो लोग लिख दिले हो हम कमेंट में। तो हम का भइल कि पिछला महीना हमरा मन में वो ख्याल आयल कि हम कॉमेडी में तो साफ सुथरा बना के और सब कोई के पसंद आवत नहीं, तो काहे ना कुछ ऐसा गाना बनाई जौना से भोजपुरी के मान बढ़े और लोग के अच्छा लगे, और जौन हमनी के रियलिटी बा भोजपुरी के जैसा लोग चाहता, पढ़ल लिखल लोग चाहता, अच्छा लोग चाहता, तो गाना बने के चाहिए। तो हम जितना पैसा कमैले रही मतलब ओकर ज़्यादातर हिस्सा लगा के वो गाना बनैनी। चंडीगढ़ में शूट भइल, एगो हमारे भाई बनन कुणाल मिश्रा नाम के, तो उनका से गाना गवैनी। वो मुंबई में रहलन, बहुत अच्छा गीत गावेलन, और गाना हमने के चंडीगढ़ में शूट कैनी सन, और ओकरा बाद आज रिलीज कैनी हसन। रिलीज कैला के बाद रउआ लोग इनके रिस्पॉन्स बहुत अच्छा बा, मगर हम चाहता नहीं कि ये गाना जन जन तक पहुँचे, और जन जन मतलब हमारा व्यूज से उतना मतलब नहीं है, हमारा बस इतना मतलब बनू कि जे भोजपुरी ना सुनेला, जे पढ़ल लिखल बा उ लोग तक पहुँच जाए। हम यह उद्देश्य से बनैले रही। हमारा पैसा कमाए से उतना दिलचस्पी ना रहे, हमार मेन दिलचस्पी यही में रहे कि जे भोजपुरी से दूर रहेला, भोजपुरी गाना ना सुनेला, चाहे पढ़ल लिखल बा उ लोग हमार गाना सुन लेवे। तो हम गाना के लिंक कमेंट में पिन कर देतनी, लिंक पर क्लिक करके आ गाना सुन ली। अगर ना मिली तो यूट्यूब पर जाके सर्च करें मिंटुआ MINTUAA दीवाना DEEWANA, मिंटुआ दीवाना खोजें तो हमार गाना मिल जाई। और वो लोग से मतलब हाथ जोड़ के हमार विनती बा कि कम से कम 50 गो 60 गो 100 गो ऐसा लोग के जो पढ़ल लिखल बा ओकरा के शेयर करी, ताकि पढ़ल लिखल लोग में ये संदेश जाए कि भोजपुरी में कोई तो बा जौन अच्छा करे के कोशिश करता। हमरा नियर बहुत लोग बा जे अच्छा करे के कोशिश करता, सिर्फ हम ही नहीं थी, बहुत सा स्टार लोग बा, सुपर स्टार लोग बा जौन लोग अच्छा काम करे के कोशिश करेला। तो हमू अपना तरफ से अपन कोशिश कैले बनी। गाना देखी लोग, वो लोग के पसंद आई तो जरूर शेयर करें लोग। हम ये नहीं कहत कि जबरदस्ती हमरा करे लोग माने नहीं तो शेयर कर देम, पसंद आई तबे करें लोग।